Hi guys, happy Christmas. आज शुभ दिन और शुभ घड़ी, आज के समय के लगिन सब कोई के धन्यवाद। और आपने सब गिला के मैं दिखाई जाता हूँ आज happy Christmas programme में भाग ले कस्ते। आज एक चार्च में जाता हूँ मैं, तो आपने सब गिला के देखाबो आज के प्रोग्राम में किनको लागेला। तो आज के दिन में जब मोर वीडियो देखा थे आगे तक ले बनल रहा, ताकि आज के दिन के शुभ दिन लगे, आज के घड़ी, आज के समय, आज दुनिया के कोना कोना में सब कोई अपन खुशी जैसे जोनटा क्रिसमस मनाथन। आज के प्रोग्राम में मैं आपने सबके देखाबो। आज जो मोर वीडियो में देखल रही वो सब गिला के मोर गाइस सब गिला के बहुत बहुत धन्यवाद। और आपने सब गिला के आगे लेके जाता मैं आज के वीडियो में, ताकि आज के प्रोग्राम के को होय काहे वो प्रोग्राम। गाइस मैं पहुँच गेलो गिरजाघर, तो सबसे पहला अपने सब गिला के देखो गाइस। तो मैं गिरजाघर एखन आइकन पहुँच कंपाउंड में, तो आदमी गिला आते हैं बस और आधा आइकन पहुँचन। तो आज के प्रोग्राम किरको है आपने सबके आगे वीडियो में मैं थोड़ा आपने सब गिला के देखाबो। तो सबे कोई आज के खुशी से रबा, आज के दिन शुभ दिन लगे। ये पुराना साल बीते कास्ते और बेसी दिन नहीं है, थोड़ा दिन के समय में हम नया साल पाबी और सबे कोई आगे खुशी से रहकन पूरा साल भर तक रह पाबी। तो आगे मैं अपने सर आज के दिन वीडियो अपने सबके आगे देखाबो। Bye. यीशु क्रिस्त मानत है। अपने सबके नजराना देखा तो आज हैप्पी क्रिसमस। और कैसे चढ़ावा में सबे को अपन अपन घर से रोटी पिठा बनाई के आइन। तो इगला एखान प्रोग्राम खतल पीछे सबे कोई देवेन। और थोड़ा मैं एक जगह ना नीचे उघराई के देखा तो यहाँ है और यहाँ भी है। और तो गाइस आज हैप्पी क्रिसमस के दिन में अगर मोर वीडियो देख के अपने सबका अच्छा लगी तो अपने सब लाइक शेयर कमेंट एकदम जरूर कर मैं आसरा रखूँ अपने सबके।